हे हरे राम कृष्णा जगन्नाथम प्रेमानंदी। ई का हो गई, ई का हो गई आईपीएल में, जहां 250 और 260 रन आराम से चेज होत रहा है, वहां 111 रन डिफेंड हो गई। जी हाँ, बात हो रहा बा पंजाब किंग्स बनाम कोलकाता नाइट राइडर्स के मैच के। जे मैच ना पूरा सिनेमा रहा। पंजाब सिर्फ 111 रन पे ऑल आउट और सभे सोचलस कि खेल तो यहीं खत्म हो गई। बाकिर श्रेयस अय्यर कुछ और कहानी लिख ले रहे। केकेआर के लंबा बैटिंग लाइनअप, क्विंटन डिकॉक, रिंकू सिंह, आंद्रे रसल, सुनील नरेन, सभी के सभी धाराशाही हो गए। आ पूरा टीम सिर्फ 95 रन पे ढेर हो गई। पंजाब 16 रन से ही मैच जीत गई। श्रेयस अय्यर इतिहास रच दिले। बाकी खेल स्कोर भर के ना रहल, इत एगो बदला के कहानी रहल। श्रेयस अय्यर जे कप्तानी में केकेआर के चैंपियन बनल है, ना तो रिटेन भइले, ना राइट टू मैच यूज भइले और ना ही वो श्रेय मिलल। अब 111 रन के डिफेंड करके वो चुप ना रहले, गर्जना में जवाब दिलन। ना गौतम गंभीर जितौले रहले, ना केकेआर, ये तो श्रेयस अय्यर रहले द कैप्टन। और एक समय कोलकाता के स्कोर रहल 61 पर 2। रहाने और अंगरक्षक बढ़िया खेलत रहले, तभी चहल के एगो गेंद रहाने आउट, रिव्यू भी ना लिहल गई। बस वही जैसे सब कुछ लुढ़क गई। केकेआर के स्कोर सीधा 61 से 95 पे ऑल आउट और आईपीएल के इतिहास में सबसे बड़का फेलियर लो स्कोर चेजिंग में। और उधर चहल बन गए हीरो, जो 4 ओवर में सिर्फ 16 रन दे के 4 विकेट चटका दिहले। रहाने, रिंकू, अंगरक्षक और रमनदीप। अंत में आंद्रे रसल थोड़ा उम्मीद जगौलन, बाकी अर्शदीप के सटीक गेंदबाजी सब कुछ उड़ा देहलस। पिछला बेर श्रेयस अय्यर 245 रन डिफेंड ना कर पौले रहलन एसआरएच के खिलाफ, और ये बेर 111 रन के दीवार बना दिहले। ये जीत थ्रिलर ना बल्कि एगो स्टेटमेंट रहल है। पिछला साल हाई स्कोरिंग, इस साल लो स्कोरिंग, बाकी हर बेर पंजाब वर्सेस केकेआर। पिछला साल पंजाब 262 चेज कैले रहल और इस साल पंजाब 111 रन डिफेंस कर लिहलस। श्रेयस अय्यर आज बता दिहले कि कबहू उ कप्तान के बेइज्जती ना करे के चाही जे रउआ के ट्रॉफी जितैले होखे। और ये मैच बन गई आईपीएल इतिहास के एगो केस स्टडी। लेकिन हम तो कहें कि चिंता छोड़ी, अब आईपीएल बोरिंग ना बल्कि आईपीएल अनप्रिडिक्टेबल बा, सिनेमैटिक बा, जवाबदार कप्तान वाला आईपीएल बाई। श्रेयस अय्यर फिर जान डाल दिले बने ई आईपीएल में। अब तो ये इंडियन प्रीमियर लीग ना बल्कि आईपीएल पॉसिबल लीग बन गई बा, काहे कि अब सब कुछ पॉसिबल बाटे। अगर वह सभे के वीडियो पसंद आई लोग तो वीडियो के लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब जरूर करें।